मैंने जो कुछ भी सोचा हुआ है मैं वो वक्त आने पे कर जाऊंगा। मैंने जो कुछ भी सोचा हुआ है मैं वो वक्त आने पे कर जाऊंगा। तुम मुझे जहर लगते हो और मैं किसी दिन तुम्हें पी के मर जाऊंगा। मैंने जो कुछ भी सोचा हुआ है मैं वो वक्त आने पे कर जाऊंगा। तुम मुझे जहर लगते हो और मैं किसी दिन तुम्हें पी के मर जाऊंगा। तू तो बीनाई है मेरी, तेरे अलावा मुझे कुछ भी दिखता नहीं। मैंने तुझको अगर तेरे घर पे उतारा तो मैं कैसे घर जाऊंगा। खैर है, शेर तो पढ़ लो, पिक्चर की खैर बुरी आ रही है तो कोई मसला। तू तो बीनाई है मेरी, तेरे अलावा मुझे कुछ भी दिखता नहीं। मैंने तुझको अगर तेरे घर पे उतारा तो मैं कैसे घर जाऊंगा। मैं खला हूँ खलाऊं का नेमुल बदल, खुद खला है तुम्हें क्या पता। मैं खला हूँ खलाऊं का नेमुल बदल, खुद खला है तुम्हें क्या पता। मैं तुम्हारी तरह कोई खाली जगह तो नहीं हूं कि भर जाऊंगा। मैं खला हूँ खलाऊं का नेमुल बदल, खुद खला है तुम्हें क्या पता। मैं तुम्हारी तरह कोई खाली जगह तो नहीं हूं कि भर जाऊंगा। चाहता हूं तुम्हें और बहुत चाहता हूं, तुम्हें खुद भी मालूम है। हाँ, अगर मुझसे पूछा किसी ने तो मैं सीधा मुंह पे मुकर जाऊंगा। उसके चाहने वालों का आज उसकी गली में धरना है। उसके चाहने वालों का आज उसकी गली में धरना है। यहीं पे रुक जाओ तो ठीक है, आगे जाके मरना है। उसके चाहने वालों का आज उसकी गली में धरना है। यहीं पे रुक जाओ तो ठीक है, आगे जाके मरना है। रूह किसी को सौंप आए हो तो ये जिस्म भी ले जाओ। वैसे भी मैंने इस क्या बात है, क्या बात है। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। तुझे भी साथ रखता और उसे भी अपना दीवाना बना लेता। तुझे भी साथ रखता और उसे भी अपना दीवाना बना लेता। अगर मैं चाहता तो दिल में कोई चोर दरवाजा बना लेता। मैं अपने ख्वाब पूरे करके खुश हूं, पर यह पछतावा नहीं जाता कि मुस्तकबिल बनाने से तो अच्छा था तुझे अपना बना लेता। वाह वाह वाह, बहुत शुक्रिया। घर में भी दिल नहीं लग रहा, काम पर भी नहीं जा रहा। जाने क्या खौफ है जो तुझे चूम कर भी नहीं जा रहा। घर में भी दिल नहीं लग रहा, काम पर भी नहीं जा रहा। जाने क्या खौफ है जो तुझे चूम कर भी नहीं जा रहा। रात के 3 बजने को हैं, यार ये कैसा महबूब है जो गले भी नहीं लग रहा और घर भी नहीं जा रहा। अब मजीद उससे ये रिश्ता नहीं रखा जाता जिससे एक शख्स का पर्दा नहीं रखा जाता। अब मजीद उससे ये रिश्ता नहीं रखा जाता जिससे एक शख्स का पर्दा नहीं रखा जाता। एक तो बस में नहीं तुझसे मोहब्बत न करूं, और फिर हाथ भी हल्का नहीं रखा जाता। एक तो बस में नहीं तुझसे मोहब्बत न करूं, और फिर हाथ भी हल्का नहीं रखा जाता। तू भी जल्दी जो मुर्शिद है, तू भी कब मेरे मुताबिक मुझे दुख दे पाया। किसने भरना था ये पैमाना अगर खाली था। तू भी कब मेरे मुताबिक मुझे दुख दे पाया। किसने भरना था ये पैमाना अगर खाली था। एक दुख ये कि तू मिलने नहीं आया मुझसे। एक दुख ये है कि उस दिन मेरा घर खाली था। एक और शेर सुनिए के, और सुनिए। ये दुख अलग है कि उससे मैं दूर हो रहा हूँ। ये गम जुदा है वो खुद मुझे दूर कर रहा है। ये दुख अलग है कि उससे मैं दूर हो रहा हूँ। ये गम जुदा है वो खुद मुझे दूर कर रहा है। तेरे बिछड़ने पे लिख रहा हूँ मैं ताज़ा गज़लें। ये तेरा गम है जो मुझको मशहूर कर रहा है। तेरे बिछड़ने पे लिख रहा हूँ मैं ताज़ा गज़लें। ये तेरा गम है जो मुझको मशहूर कर रहा है। मुझसे मत पूछो कि मुझको और क्या क्या याद है। मुझसे मत पूछो कि मुझको और क्या क्या याद है। वो मेरे नजदीक आया था बस इतना याद है। मुझसे मत पूछो कि मुझको और क्या क्या याद है। वो मेरे नजदीक आया था बस इतना याद है। यूं तो दश्ते दिल में कितनों ने कदम रखे मगर
भूल जाने पर भी एक नक्शे कफे पा याद है। शेर देखिए कि उस बदन की घाटियां तक नक्श हैं दिल पर मेरे, उस बदन की घाटियां तक नक्श हैं दिल पर मेरे, को सारों से समंदर तक वो दरिया याद है। और शेर देखिए कि मुझसे वो काफिर मुसलमान तो ना हो पाया कभी, मुझसे वो काफिर मुसलमान तो ना हो पाया कभी, लेकिन उसको तर्जमे के साथ कलमा याद। बहुत शुक्रिया। मुझसे वो काफिर मुसलमान तो ना हो पाया कभी, लेकिन उसको तर्जमे के साथ कलमा याद है। उसी ने दुश्मनों को बाखबर रखा हुआ है, ये तूने जिसको अपना कह के घर रखा हुआ है। उसी ने दुश्मनों को बाखबर रखा हुआ है, ये तूने जिसको अपना कह के घर रखा हुआ है। मैं पागल तो नहीं जो उससे मैं तनख्वाह मांगूं, मैं पागल तो नहीं जो उससे मैं तनख्वाह मांगूं, यही काफी है उसने काम पर रखा हुआ। मैं पागल तो नहीं कि उससे मैं तनख्वाह मांगूं, यही काफी है उसने काम पर रखा हुआ है। मेरे कांधे पे सर रहने नहीं देगा किसी दिन, यही जिसने मेरे कांधे पे सर रखा हुआ। मेरे कांधे पे सर रहने नहीं देगा किसी दिन, यही जिसने मेरे कांधे पे सर रखा हुआ है। ये मैंने कब कहा कि मेरे हक में फैसला करे, अगर वो मुझसे खुश नहीं है तो मुझे जुदा करे। मैं उसके साथ जिस तरह गुजारता हूँ जिंदगी, उसे तो चाहिए कि मेरा शुक्रिया अदा करे। शेर देखिए कि बना चुका हूँ मैं मोहब्बतों के दर्द की दवा, अगर किसी को चाहिए तो मुझसे राब्ता करे। बना चुका हूँ मैं मोहब्बतों के दर्द की दवा, अगर किसी को चाहिए तो मुझसे राब्ता करे। शेर के मेरी दुआ है और एक तरह से बद्दुआ भी है, मेरी दुआ है और एक तरह से बद्दुआ भी है, खुदा तुम्हें तुम्हारे जैसी बेटियां अता करे। मेरी दुआ है और एक तरह से बद्दुआ भी है, खुदा तुम्हें तुम्हारे जैसी बेटियां अता करे। मैं सुनाता हूँ एक नज़्म है, हम मिलेंगे कहीं। हाँ वो मैं एंड पे कुछ सुनाऊंगा। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं, अजनबी शहर की ख्वाब होती हुई शाहराहों पे और शाहराहों पे फैली हुई धूप में। एक दिन हम कहीं साथ होंगे, वक्त की आंधियों से अटी सातों पर से मट्टी हटाते हुए, एक ही जैसे आंसू बहाते हुए। हम मिलेंगे घने जंगलों की हरी घास पर और किसी शाखे नाजुक पे पड़ते हुए बोझ दास्तानों में खो जाएंगे। हम सनोबर के पेड़ों के 9 कीले पत्तों से सदियों से सोए हुए देवताओं की आंखें चबो जाएंगे। हम मिलेंगे कहीं बर्फ के बाजुओं में घिरे पर्वतों पर, बांझ कब्रों में लेटे हुए कोह पैमाओं की याद में नज्म कहते हुए जो पहाड़ों की औलाद थे और उन्हें वक्त आने पे माँ बाप ने अपनी आगोश में ले लिया। हम मिलेंगे कहीं शाह सुलेमान के उर्स में, हौज की सीढ़ियों पर वुजू करने वालों के शफाफ चेहरों के आगे, संगे मरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए हम मिलेंगे। हम मिलेंगे कहीं रूस की दाश्ताओं की झूठी कहानी पे आंखों में हैरत सजाए हुए, शाम लिबनान बैरूत की नरगसी चश्मूरों की आमद के नोहों पे हंसते हुए, खूनी कजियों से मफलूज अल्बानिया के पहाड़ी इलाकों में मेहमान बनकर मिलेंगे। हम मिलेंगे कहीं नारमैंडी के साहिल पे आते हुए, अपने गुम गश्त रस्तों की खाके सफर से अटी वर्दियों के निशान देखकर, मराकज से पलटे हुए एक जर्नैल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए, एक जहां जंग की चोट खाते हुए हम मिलेंगे। हम मिलेंगे कहीं एक मुर्दा जमाने की खुश रंग तहजीब में जज्ब होने के इम्कान में, एक पुरानी इमारत के पहलू में उजड़े हुए लान में, और अपने असीरों की राह देखते 5 सदियों से वीरान जिंदान में। हम मिलेंगे तमन्नाओं की छतरियों के तले, ख्वाहिशों की हवाओं के बेबाक बोसों से छलनी बदन सौंपने के लिए रास्तों को। हम मिलेंगे जमीन से नमूदार होते हुए 8वें बर्रे आजम में उड़ते हुए कालीन पर। हम मिलेंगे किसी बार में, अपनी बकाया बची उम्र की पायमाली के जाम हाथ में लेंगे और एक ही धूप में, छाँव में, रेत में, दश्त में, शहर में, मस्जिदों में, कलीसों में, मंदिर में, मेहराब में, चर्च में, मूसलाधार बारिश में, बाजार में, ख्वाब में, आग में, गहरे पानी में, गलियों में, जंगल में और आसमानों में, कौनों मकान से परे
غیر آباد سیارہ آرزو میں صدیوں سے خالی پڑی بینچ پر جہاں موت بھی ہم سے دست و گریبان ہوگی تو بس ایک دو دن کی مہمان ہوگی. آخر تک سننا ہونا مریم سنا گال کہتے ہیں مریم. میں آئینوں سے گریز کرتے ہوئے پہاڑوں کی کوکھ میں سانس لینے والی اداس جھیلوں میں اپنے چہرے کا عکس دیکھوں تو سوچتا ہوں کہ مجھ میں ایسا بھی کیا ہے مریم. میں آئینوں سے گریز کرتے ہوئے پہاڑوں کی کوکھ میں سانس لینے والی اداس جھیلوں میں اپنے چہرے کا عکس دیکھوں تو سوچتا ہوں کہ مجھ میں ایسا بھی کیا ہے مریم. تمہاری بے ساختہ محبت زمین پہ پھیلے ہوئے سمندر کی وسعتوں سے بھی ماورا ہے. محبتوں کے سمندروں میں بس ایک بحیرہ ہجر ہے جو برا ہے مریم. خلا نوردوں کو جو ستارے معاوضے میں ملے تھے وہ ان کی روشنی میں یہ سوچتے ہیں کہ وقت ہی تو خدا ہے مریم. اور اس تعلق کی گٹھڑیوں میں رکی ہوئی ساعتوں سے ہٹ کر میرے لیے اور کیا ہے مریم. ابھی بہت وقت ہے کہ ہم وقت دیں ذرا ایک دوسرے کو، مگر ہم ایک ساتھ رہ کے بھی خوش نہ رہ سکیں تو معاف کرنا. مگر ہم ایک ساتھ رہ کے بھی خوش نہ رہ سکیں تو معاف کرنا کہ میں نے بچپن ہی دکھ کی دہلیز پر گزارا. میں ان چراغوں کا دکھ ہوں جن کی لویں شب انتظار میں بجھ گئیں، مگر ان سے اٹھنے والا دھواں زمان و مکان میں پھیلا ہوا ہے اب تک. میں کوہ ساروں اور ان کے جسموں سے بہنے والی ان آب شاروں کا دکھ ہوں جن کو زمین کی گالوں پہ رینگتے رینگتے زمانے گزر گئے ہیں. جو لوگ دل سے اتر گئے ہیں، کتابیں آنکھوں پہ رکھ کے سوئے تھے مر گئے ہیں، میں ان کا دکھ ہوں. جو جسم خود لذتی سے اکتا کے آئینوں کی تسلیوں میں پلے بڑے ہیں، میں ان کا دکھ ہوں. میں گھر سے بھاگے ہوں کا دکھ ہوں، میں رات جاگے ہوں کا دکھ ہوں. میں ساحلوں سے بندھی ہوئی کشتیوں کا دکھ ہوں، میں لاپتہ لڑکیوں کا دکھ ہوں. میں گھر سے بھاگے ہوں کا دکھ ہوں، میں رات جاگے ہوں کا دکھ ہوں. میں ساحلوں سے بندھی ہوئی کشتیوں کا دکھ ہوں، میں لاپتہ لڑکیوں کا دکھ ہوں. کھلی ہوئی کھڑکیوں کا دکھ ہوں، مٹی ہوئی تختیوں کا دکھ ہوں. جو کھل کے برسی نہیں ہے میں اس گھٹا کا دکھ ہوں. زمین کا دکھ ہوں، خدا کا دکھ ہوں، بلا کا دکھ. جو شاخ ساون میں پھوٹتی ہے وہ شاخ تم ہو. جو پینگ بارش کے بعد بن بن کے ٹوٹتی ہے وہ پینگ تم ہو. تمہارے ہونٹوں سے ساعتوں نے سماعتوں کا سبق لیا ہے. تمہاری ہی سا کے سندلی سے سمندروں نے نمک لیا ہے. تمہارا میرا معاملہ ہی جدا ہے مریم. تمہیں تو سب کچھ پتا ہے مریم. آخر پہ ایک منقبت ہے، سرائکیہ دکھاؤ جنا مودت دی بھا وسم دیے، جنا مودت دی بھا وسم دیے تے محمد دی آل دے نال پیار گھٹ دے، حسین سینے کو سیک دے دے. جنا مودت دی بھا وسم دیے تے محمد دی آل دے نال پیار گھٹ دے، حسین سینے کو سیک دے دے، حسین جنت کو ٹیک دے دے. تو میں کہ پوچھ دیں حسین کیا ہے جتھاں ہر ایک چیز ایک دفعہ ہے. حسین ایک واری کہہ نہیں ہوندا ولا ولا ہے، حسین بھا ہے. حسین ایک واری کہہ نہیں ہوندا، حسین ایک واری کہہ نہیں ہوندا ولا ولا ہے، حسین بھا ہے. حسین بھائے بھڑک دی پئیے ہزار سالیں کے مومنین دے دلیں دے اندر. اے سار دین دیئے جیڑا ایندے تے شک کریں دے، اے ٹھار دین دیئے جیڑا ہاں نال لین دے ایکوں. اے بھا محرم دے بارشیں وچ بھی کہہ نہیں وسمی تے نہ وسمسی، حسین او تانی کہہ نہ سمسی. جداں تے دنیا دے آخری آدمی دے دل وچ نبی دی الفت نہیں جاگ پوندی. حسین وہاں دے، حسین اللہ دی اکھ تو وہاں دے، حسین وہاں دے، حسین اللہ دی اکھ تو وہاں دے. حسین وہاں دے، حسین جھرنے تے آب شاریں کے تیز وہاں دے. تو جیڑی جنت دے خواب دے دی حسین اون کے بھی پرو راں دے. حسین وہاں دے، حسین وہاں دے، حسین اللہ دی اکھ تو وہاں دے. حسین وہاں دے، حسین جھرنے تے آب شاریں کے تیز وہاں دے. تو جیڑی جنت دے خواب دے دی حسین اون کے بھی پرو راں دے. حسین اٹھ دے یزید ڈھان دے، حسین اٹھ دے یزید ڈھان دے.
حسین ان کے بھی پرو راندے حسین اٹھ دے یزید ڈھاندے یزید لوکیں دے دل تو ڈھاندے یزید ہک اکھ نہیں بھاندا کہیں کو حسین بالیں کے ڈھیر باندے حسین رنگے اور رنگ جیڑا تمام رنگیں کو رنگ دیں دے حسین صوفی کو حسین رنگے اور رنگ جیڑا تمام رنگیں کو رنگ دیں دے حسین صوفی کو راہ دکھیں دے تے او کو وحدت دی ونگ دیں دے تے ایویں دیں دے پتہ نہیں لگدا جو آپ دیں دے یا مانگ دیں دے حسین وگڑے تا سارے منظر بگاڑ دیں دے حسین دا غیظ کائناتاں اجاڑ دیں دے مگر وہ اکبر دی لاش بائیں تے چاہ کرائیں وہ اپنا کنبا کٹا کرائیں بھی رب کو آدھے قبول کر گن حسین رب دی رضا کو آدھن حسین اون بادشاہ کو آدھن جڑا ساڈی نظر دا نور ہے ساڈا دین ہے حسین رین ہے حسین جسم ہے حسین روح ہے حسین ہوئے تے ہو الہ ہے الہ ولا ہے ولا علی ہے حسین جڑا ساڈی نظر دا نور ہے ساڈا دین ہے حسین رین ہے حسین جسم ہے حسین روح ہے حسین ہوئے تے ہو الہ ہے الہ ولا ہے ولا علی ہے حسین ابن علی دا غم ہی تا زندگی ہے جے میں کہ بھی زندگی بھی ہوندی تو میں ای غم وچ گزار دیندا حسین کھل دے یزید روندے یزید کہن ہا یزید کہنی یزید ہوندا ہی کہنی رہندا یزید کہنا یزید کہنی یزید ہوندا ہی کہنی رہندا حسین ہائی پیا حسین ہے پیا حسین ہوسی حسین ہوندے تباہ تھی وے جندا محمد دی آل دے نال ویر ہووے اساڈے پیو ماں دا دین بچ گئے علی دے پتریں دی خیر ہو